खबरें दी तफसीली कन्नै अ'ऊं देवेंद्र सिंह। पुंछ दे सीमावर्ती ग्रां बैंस च पिछली रातीं किश संदिग्धें पासेआ द'ऊं घरें च बड़ने दी कोशश करने दे बाद इस ग्रां च दैह्शत दा म्हौल बने दा ऐ। एह्दी सूचना थ्होंदे गै पुलिस मौके पर पुज्जी ते लोकें थमां इस पूरी घटना दा जेह्ड़ी जानकारी लैती। विलेज डिफेंस कमेटी दे सदस्यें बी पूरी रातीं ग्रां च सर्च ऑपरेशन चलाया, लेकिन संदिग्धें दा कोई पता थोह् नेईं चली पाया। लोकें इस ग्रां च पुलिस चौकी बनाने दी मंग कीती ऐ तां जे उत्थै गै बीजेपी दे साबका एमएलए प्रदीप शर्मा होरें इत्थै सीआरपीएफ तैनात करने दी मंग कीती ऐ। यहाँ पर सीआरपी आई हुई है, चार बटालियन पुंछ में आई हुई हैं। मैं ये कहूँगा कि गवर्नमेंट को फौरी तौर पर जो चार बटालियन आई हुई हैं, ऐसे बहुत से गांव हैं जहाँ पर हमारे लोग मनियाटी में हैं, बैंस नहीं, ऐसे दिलेरा में हैं, मेंढर में हैं, सुरमकोट में हैं, जहाँ जहाँ चार या पाँच या 10 घर हैं, सबसे पहले उनको जो है वो प्रोटेक्शन की ज़रूरत है। एडमिनिस्ट्रेशन को ये सीआरपी वहाँ पर लगानी चाहिए और तवक्को नहीं करनी चाहिए कि ये चार घर हैं तो रात को उठकर अपना आप बचा लेंगे। ऐसी बात नहीं है, इनके ऊपर नहीं, स्पेशल गवर्नमेंट को इसकी तरफ तरजीह देनी चाहिए। जहाँ जहाँ हमारे मंदिर हैं, जहाँ जहाँ गुरुद्वारे हैं, जहाँ जहाँ हमारे हिंदू या सिख लोग रहते हैं, उनकी प्रोटेक्शन के लिए गवर्नमेंट को अव्वल सबसे पहले जो इनका ध्यान रखना चाहिए, उनको बचाने की कोशिश करनी चाहिए। ठीक है, इनको .303 गनें देनी चाहिए सबको, इनको गनें ये घर में रखें, कोई आए तो ठीक है, फायर तो हवा में फायर कर सकते हैं या चला भी सकते हैं, पर मैं उसके अलावा जो है ये खुद अपनी प्रोटेक्शन नहीं कर सकते हैं। अगर गवर्नमेंट, मोदी सरकार है, एलजी सरकार है जम्मू में, जो बात वहाँ पर हुई रजौरी में, मैं नहीं चाहता हूँ कि यहाँ पर दोहराई जाए। तो और एडमिनिस्ट्रेशन को जो है वो अपनी आंखें जो हैं वो फौरी तौर पर खोल लेनी चाहिए, खासकर लोकल एसपी और डीसी को। अगर वो नहीं खोलेंगे तो इन लोगों के साथ अगर ठीक नहीं होगा तो मुझे लगता है कि वो पूरे हिंदुस्तान में ठीक नहीं होगा। रात को पहले 11 बजे तो मेरे चाचा जी के घर आए, उन्होंने पथराव किया वहाँ पे। उसके बाद पुलिस वुलिस आ गई, सीआरपी आ गई सारी। उसके बाद इन्होंने क्या किया कि चले गए, सारे भाग गए। उसके बाद सुबह 6 बजे इन्होंने क्या किया, मेरे घर पे एक पत्थर लगाया उन्होंने, शीशा पूरा, मोंटी का पूरा शीशा तो तोड़ दिया। डर का माहौल है, लोग बोल रहे हैं कि हम मैक्सिमम पुंछ शिफ्ट हो जाएंगे, सारा कुछ होगा। पहले भी 2008 में हमारे साथ वो ऐसी चीज़ हुई, तो ये चीज़ नहीं होनी चाहिए सर, नहीं तो लोग बोल रहे हैं कि हम मैक्सिमम पुंछ चले जाएंगे सर। इसके लिए सर हमें यहाँ पे सीआरपी दी जाए, जो परमानेंट हमारे यहाँ पे रहे, तो जो हमारी देखभाल करे। कि हमारी प्रेजेंस यहाँ पे है। हम चाहेंगे कि अपने जो ज़िला प्रशासन है, हमारा जो जम्मू का प्रशासन है, उनसे ये अपील करते हैं, कृपा करके जो अपनी वो उन्होंने सीआरपी की कंपनियां भेजी हैं और जहाँ पे हमारे पास फौज भी बहुत तादाद में है, वो रात को यहाँ पे पेट्रोलिंग करें। यहाँ जहाँ जहाँ माइनॉरिटी है, चाहे वो हमारा चलास है, मंगनाड़ है, पैंच है, खनेतर है, मेंढर के हमारे कई गाँव हैं, जैसे हरी है, हरनी है, वहाँ पे आप उनको पूरी तरह से प्रोटेक्शन दो। ऐसे ही हमारे सुरनकोट में दराबे है, वहाँ के पूरे लोगों को प्रोटेक्शन दी जाए, ताकि आने वाले दिनों में जो दुश्मन देश की जो साजिशें हैं वो पूरी ना हो सकें। ये ना हो कि रजौरी जैसा सानिहा यहाँ पे भी हो और यहाँ पे भी हमें कुछ गलत देखने को महसूस किया जाए। हम प्रशासन से कहते हैं कि वो चुकन्ना हो जाए, शुरुआती सिग्नल उनको मिल चुका है, वो अभी से चुकन्ना हो जाएगा। हम लोग सारे उनके साथ शाना बशाना चलने के लिए तैयार हैं और जहाँ जहाँ वीडीसी की गनें नहीं है, वहाँ वीडीसी की गन्स दी जाए, प्रोवाइड दी जाए, उनको प्रोवाइड किया जाए और अच्छी से अच्छी गनें दी जाए। अगली खबर कठुआ जिले दे मड़ीन इलाके थमां आवा करदी ऐ, जित्थै मैह्कमा देहात पासेआ बनाई गेदी पुली लोकें गितै मुसीबत बनी गेई ऐ। इस पुली दे निर्माण कम्मै पर लोकें सोआल चुक्के न। लोकें दा गलाना ऐ जे एह् पुली हादसे दी बजह बनी सकदी ऐ। तस्वीरां बी तुस साफ दिक्खा करदे ओ कि किस चाल्ली कन्नै जेह्ड़े एह् निर्माण जेह्ड़ा उत्थै कीता गेआ ऐ ते इस निर्माण उप्पर हून लोकें जेह्ड़ा सोआल चुक्के न। लोकें दा गलाना ऐ जे एह् पुली जेह्ड़ी उं'दे मकामी लोक जेह्ड़े उत्थुआं दे रोज जेह्ड़े औंदे जंदे न, उं'दे गितै जेह्ड़ा हादसे दी बजह बनी सकदी ऐ। इ'नें लोकें च जेह्ड़ा मता रोह् जेह्ड़ा एह् दिक्खेआ जा करदा ऐ पुली दे निर्माण गी लेइयै, उ'नें केई सोआल जेह्ड़े चुक्के न। एह्दे उप्पर जेह्ड़ी ज्यादा जानकारी लैगे अस साढ़े संवाददाता हिरन जेह्ड़े कठुआ दे न, रंजीव मेहता होर, उं'दे थमां लैने कि लोकें पुली गी लेइयै केह् जेह्ड़े आरोप लाए न। रंजीव जी, केह् ऐ पूरा मामला? एह् दविंदर जी, में दस्सां कि मामला जेह्ड़ा ऐ, एह् ऐ हीरानगर सब डिवीजन दी इक बार्डर दी तसील ऐ, मड़ीन तसील। और ओह् मड़ीन जेह्ड़ा ग्रां ऐ, ओह्दी वार्ड नंबर 4 दे बिच एह् रूरल डेवलपमेंट दी तरफा विकास कार्य इक करवाया गेआ हा। इक कैपेक्स बजट दे बिच इक पुली दा निर्माण करवाया, कोई 3 लक्ख रपेआ ते एह्दी लागत कन्नै एह् पुली त्यार होई ही। और दिक्खने आह्ली गल्ल एह् ऐ कि एह् इक साल 8-9 म्हीने होई गेआ, इक साल दे करीब होई गेआ एह् पुली गी त्यार होए दे। और एह् पुली हल्लै बनियै त्यार होई, लेकिन अप्रोच जेह्ड़ी ऐ जी पुली पर जाने दी ते उतरने दा जेह्ड़ा रस्ता ऐ चढ़ने दा, ओह् हैनी बने दा, जेह्दे कारण इस म्हल्ले दे लोकें गी बड़ी ज्यादा तकलीफ ऐ, क्योंकि एह् इलाका जेह्ड़ा ऐ, इस वार्ड दे बिच जेह्ड़ा रस्ता, अप्रोच रोड, एह् जेह्ड़ा ऐ हा पराना रस्ता, इक नाला जेह्ड़ा बिच पौंदा, इस नाले पर इस पुली दा निर्माण होआ हा। जी। म्हल्ले आह्लें दा आखना ऐ कि इस पुली दे कारण सानू आने जाने च बड़ी ज्यादा दिक्कत होंदी ऐ और एह्दे पर चढ़ना उतरना कोई ख'ल्ला जी दा बाड़ा निं ऐ, क्योंकि बड़ा मुश्कल ऐ। अस जिसलै इसी कवरेज वास्तै अज्ज सवेरै गेदे हे उत्थै मौके पर, जी। और अस बी जाइयै जिसलै दिक्खेआ कि सानू बी बड़ी मुश्कलातां पेश आइयां आने जाने दियां। ओह् लोक कि'यां जंदे न, एह् उ'ऐ बखूबी जानदे न। और लोकें, इस म्हल्ले दे लोकें अपनियां तकलीफां बी साढ़े कन्नै सांझा कीतियां। उ'नें आखेआ कि अगर एह् रस्ता उन्ने तक पुली तक नेईं बनाया, ते अग्गें पुली बनाई ओड़ी, ते ना एह्दे पर चढ़ोआ दा ते ना एह्दे पर उतरन होंदा। अग्गें दो त्रै पिंड पौंदे न, जगतपुर पौंदा, मड़ीन दे कुछ म्हल्ले पौंदे, और एह् रस्ता बाह्र दूए पिंडा गी बी अप्रोच जेह्ड़ी ऐ, एह्दी कनैक्टिविटी ऐ इस रस्ते दी। रणजीत जी, अगर गल्ल करचै, जेह्ड़ी एह् दक्ख बी जेह्ड़े सामनै लब्भा करदे, तस्वीरां जेह्ड़ियां लब्भा करदियां न कि लोकें गी, जेह्ड़े लोक उत्थुआं टप्पा करदे पुली थमां, उ'नेंगी मती मुश्कल होआ करदी ऐ। लेकिन अगर इस पुली दा निर्माण कीता जां होर दूए थाह्रें उप्पर इस चाल्ली दा जेह्ड़ा निर्माण कीता गेआ, क्या लगदा ऐ कि जेह्ड़ा पैसे दा जेह्ड़ा गलत इस्तेमाल होआ ऐ, दुरुपयोग होआ ऐ, सिर्फ नांऽ दा जेह्ड़ा विकास कम्म होए दा? बिल्कुल, एह् विकास दा जेह्ड़ा लोकें दा, म्हल्ले आह्ले लोकें दा आखना ऐ कि जेह्ड़ा विकास जेह्ड़ा एह् होआ दा ते है, लेकिन गलत तरीके कन्नै होआ दा। पैह्लें अगर रोड बनदी अप्रोच, ते फिर एह् पुली दा निर्माण जेह्ड़ा उं'दा कम्म औना हा स्हेई तरीके कन्नै। नेईं पुली जेह्ड़ी छड़ी पुली बनाई ओड़ी, ना रस्ता उप्पर चढ़ोंदा ते ना उतरन होंदा। दिक्खो तुस तस्वीरें च दिक्खा दे ओ, लोक हत्थ रक्खी रक्खी एह्दे पर चढ़ा दे ते उतरा दे। जी। और लोकें आस्तै इक जेह्ड़ा पुली दे कन्नै जेह्ड़ा ओह्दी प्रोटैक्शन वाल ऐ, ओह्दे उप्परा कोई 2 फुट, 1.5 फुट दी जेह्ड़ी प्रोटैक्शन वाल ऐ, ओह्दे उप्परा जान जोखिम च जाइयै ते जाने पौंदा। अगर कोई, लोकें दा एह् बी आखना ऐ, बड़े बारी लोक इस नाले च बी पे न, इस कारण काफी ज्यादा। इक बारी इक दो मोटरसाइकिल आह्ला बी उ'रै जेह्ड़ा रस्ता ऐ, जेह्ड़ी गली ऐ, ओह्दी बी कोई प्रोटैक्शन निं ऐ। और केई बारी पंचायत गी लोकें अप्रोच कीती, लेकिन उं'दी कोई सुनवाई निं होआ दी। अग्गें एह् जिन्न तक एह् रस्ता निं बनग और एह् जेह्ड़ा पैसा सरकारी जेह्दा दुरुपयोग गै लग्गा दा हल्ले तक, उन्ने तक एह् लोकें दे कम्म निं आई सकदा। ते लोकें गी बड़े बारी आखेआ, पंचायतें गी बी आखेआ, ब्लाक दे जेह्ड़े बीडीओ तक बी लोकें अप्रोच लाई, लेकिन लोक आखदे कि साढ़ी सुनवाई कोई निं ऐ। रणजीत जी, एह् लग्गा दा कि सिर्फ इ'यां पैसा इक जेह्ड़ा लाया गेआ ऐ, लोकें गी कोई स्हूलत निं जेह्ड़ी एह्दी थ्होआ करदी ऐ। सिर्फ एह् दस्सेआ गेआ कि इक फाइलें च जेह्ड़ा दस्सेआ गेआ कि कम्म जेह्ड़ा उत्थै होई गेआ ऐ, निर्माण कम्म। बिल्कुल, एह् कम्म बी होआ और एह्दे पैसे बी जेह्ड़े न ओह् निकली गे न। जी। और अग्गें जिन्ने तक जेह्ड़ा रस्ता ऐ ओह् जिसलै इं'दी अप्रोच नेईं बनग, उन्ने तक एह् पुली कम्म गै निं आई सकदी। तुसें दिक्खेआ, लोक बड़ी मुश्कलै कन्नै एह् पार जाने आस्तै जंदे न, क्योंकि समान लेइयै कोई ते जाना ऐ ते इत्थै नामुमकिन गै इस इलाके च। जी, शुक्रिया जानकारी सांझा करने लेई। एह् जेह्ड़ी पुली तुस दिक्खा करदे, दक्ख जेह्ड़े तुस दिक्खा करदे, एह् जेह्ड़ी कठुआ जिले दे मड़ीन थमां आवा करदे हे, इक पुली जेह्ड़ी उत्थै बनाई गेई ऐ, लेकिन पुली दा लोकें गी कोई फायदा नेईं होआ करदा। लोकें गी चढ़ने उतरने च जेह्ड़ी मती परेशानी होआ करदी ऐ। एह् तुस जेह्ड़ा तस्वीरें च साफ दिक्खी सकदे ओ। अगली खबर कठुआ जिले दे बनी इलाके थमां आवा करदी ऐ, जित्थै अग्ग ने इक घरै गी अपनी चपेट च लेई लैता ते इस अग्ग करी मता नुकसान उस घरै गी पुज्जेआ ऐ। एह् जानकारी जेह्ड़ी हुनै तगर साढ़े तगर पुज्जी ऐ ते तस्वीरां बी तुस साफ दिक्खी सकदे ओ कि लोक जेह्ड़े उत्थुआं दे हैन, ओह् जेह्ड़े अग्ग स्हालने च मदद करा करदे न, लेकिन जेह्ड़ा घरै गी मता नुकसान पुज्जेआ ऐ। इक ते सर्दियें दा मौसम चला करदा ऐ ते दूई बक्खी जेह्ड़ा एह् अग्गी दा सिलसिला जेह्ड़ा जारी ऐ। पिछले दिनें बी जेह्ड़ा अग्गी दा गै मामला जेह्ड़ा इक सामनै आया हा ते हून परतियै जेह्ड़ा 5-6 दिनें दे बाद अग्गी दा इक होर मामला जेह्ड़ा सामनै आया ऐ। एह्दे उप्पर जानकारी लैने साढ़े जेह्ड़े संवाददाता न कठुआ रंजीव मेहता होर, उं'दे थमां जानकारी लैने आं। रंजीव जी, केह् जानकारी ऐ जेह्ड़ी अग्ग लग्गी ऐ? दविंदर जी, में दस्सां कि अज्ज दपैह्री बेल्लै इक बनी कस्बे कोला 5-6 किलोमीटर उरै पौंदा, जगह पौंदी ऐ, एह् सरथली। जी। सरथली च इक दे निवासी न कमरदीन, उं'दा गत्ती दे रौह्ने आह्ले न सरथली दे च। और जी। उं'दा इक रिहायशी मकान हा इक, और उसी अचानचक अग्ग लग्गी, जेह्दे कन्नै ओह् सारा गै फकोई गेआ। जी। एसएचओ बनी बलविंदर सिंह हुंदे कन्नै जिसलै साढ़ी गल्ल होई तां उ'नें सानूं एह् दस्सेआ कि एह् जेह्ड़ी अग्ग ऐ यकदम पेई, जेह्दे कन्नै मकान दे बिच रक्खे दा सारा समान जेह्ड़ा ओह् फकोई गेआ और पूरी तरह कन्नै एह् मकान जेह्ड़ा डैमेज होई गेआ अग्ग दे कन्नै लग्गने कन्नै। और जेह्ड़े लोकें अपने बाह्र आइयै ते अपनी जान ते बचाई लेई। फिर लोकल लोकें ते पुलिस ने और जेह्ड़ी उद्धर इलाके च आर्मी ऐ, ओह्दी सहायता कन्नै अग्ग उप्पर काबू पाने दी कोशिश कीती और करीब 1 घैंटे दी मुशक्कत दे बाद इस अग्ग उप्पर काबू पाया और इसी अग्गें बधने कोला रोकेआ, क्योंकि होर बी रिहायशी मकान ऐ, क्योंकि एह् इलाका बनी दा ऐसा ऐ, इत्थै ज्यादातर लकड़ी दे मकान होंदे। जी। और जिसलै इक बारी अग्ग लग्गी जा ते उसी काबू करना बड़ा ज्यादा मुश्कल होंदा। और में दस्सां कि इस एरिये च फायर टेंडर दी, में अग्गें बी जेह्ड़ियां घटना होइयां, में तुहानू सनांदा रेहा कि फायर टेंडर बिल्कुल, बिल्कुल। जेह्ड़ी पिछले दिनें बी जेह्ड़ी इक घटना जेह्ड़ी सामनै आई ही। हां, ते फायर टेंडर दी सुविधा कोई निं ऐ, क्योंकि लोकें आपूं गै मैनुअल, तुसें तस्वीरें च बी दिक्खा दे, लोक बाल्टियां भरी भरी पानी सुट्टियै अग्ग पर काबू पाने दी कोशिश करा दे। जी, जी। और आए दिन एह् ऐसे हादसे प्हाड़ी इलाके च इ'नें दिनें होंदे, क्योंकि ठंड बड़ी ज्यादा होंदी, लोक अग्ग बालियै ओह्दे अलाप कन्नै अपनी ठंड गी दूर करने दी कोशिश करदे न। और केई बारी हादसे बी होई जंदे और लकड़ी दे मकान होंदे, जिसलै अग्ग पेई जंदी ते फिर उसी कंट्रोल नहीं होंदी, जेह्दे कारण एह् अज्ज बी एह् इक जेह्ड़ा हादसा सामनै आया और इक रिहायशी मकान दूं दूं करियै जली पेआ। जी। और काफी मुशक्कत दे बाद आर्मी ने ते उत्थै दी लोकल पुलिस ने इसी काबू कीता। जी, शुक्रिया जानकारी सांझा करने लेई। एह् जेह्ड़ा बनी क्षेत्र दा जेह्ड़ा इलाका ऐ, उत्थै जेह्ड़ी अग्ग लग्गी ही ते लोकें जेह्ड़े अग्ग स्हालने दी कोशिश कीती। कन्नै गै जि'यां आर्मी बी ऐ जेह्ड़ी उत्थै, ते पुलिस गी जि'यां मौके पर पता चलेआ तां ओह् बी मौके पर पुज्जे ते अग्ग स्हालने च उ'नें जेह्ड़ी मदद जेह्ड़ी कीती ऐ। आर्मी जेह्ड़ी बन्ने पर जित्थै सुरक्षा करा करदी ऐ देश दी, उत्थै गै एह् जेह्ड़े समाज च बी अपना फर्ज जेह्ड़ा चंगी चाल्ली कन्नै नभा करदी ऐ। लोक जेह्ड़े तस्वीरें च तुस दिक्खा करदे ओ कि अग्ग गी स्हालने दी कोशिश करा करदे न, लेकिन एह् अग्ग जेह्ड़ा अग्ग स्हालने तगर उस घरै गी मता नुकसान होई गेदा हा। जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस ने भारत जोड़ो यात्रा गितै जम्मू कश्मीर च जरूरी इंतजाम करने गितै उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे पासेआ दित्ते गेदे दलासे उप्पर धन्नवाद कीता ऐ। प्रदेश कांग्रेस दे अध्यक्ष विकार रसूल होरें जम्मू च अज्ज पार्टी पासेआ आयोजित इक कार्यक्रम दे दौरान गलाया जे कांग्रेस पार्टी दे नेताएं द'ऊं बारी उपराज्यपाल कन्नै मलाटी करियै उ'नेंगी इस यात्रा दे जम्मू कश्मीर च प्रोग्राम दे बारे च दस्सेआ हा। उपराज्यपाल होरें यात्रा दी सुरक्षा दे कन्नै-कन्नै होर दूए जरूरी इंतजाम करने दा दलासा दित्ता ऐ, जिस गितै प्रदेश कांग्रेस उंदी आभारी ऐ। मैं लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा जी का बहुत बहुत शुक्रगुजार हूं। हम दो बार डेपुटेशन लेके उनके पास गए। हमारे साथ पहली डेपुटेशन में केसी वेणुगोपाल जी, हमारे जनरल सेक्रेटरी ऑर्गेनाइजेशन है, जो मेंबर पार्लियामेंट भी है और एक्स मिनिस्टर यूनियन भी है, तो उनकी सदारत में हमारी एक डेलीगेशन मिला एलजी साहब से, और एलजी साहब को जो हमने राहुल जी की यात्रा के लिए परमिशन और डिस्कशन किया कि कहाँ कहाँ से यात्रा चलेगी, कहाँ रुकेगी, तो उनने हमें एश्योर किया कि हम आपको पूरा फुली पॉसिबल हर मामले में परमिशन भी देंगे, मदद भी करेंगे। वो ड्यूकॉम जम्मू हो, ड्यूकॉम कश्मीर हो, आईजी जम्मू हो, आईजी कश्मीर हो, सिक्योरिटी का, परमिशंस का, रोड में चलने का, इवेंट्स का, ये सारा डिस्कस हुआ, तो हम उसका बहुत बहुत शुक्रगुजार है। और हमें यकीन है कि भारत जोड़ो यात्रा जब तक खत्म होगी, तब तक एडमिनिस्ट्रेशन और एलजी एडमिनिस्ट्रेशन हमें पूरा सहयोग करेगी, ताकि पुरअमन तरीके से जो भारत जोड़ो यात्रा पूरे हिंदुस्तान में चली है, नीचे साउथ पोल से लेके नॉर्थ पोल तक अब आ रही है, तो उसमें जितना सहयोग मिला है बाकी जगहों पे, तो मुझे यकीन है कि गवर्नमेंट हमें यहाँ भी पूरा सहयोग करेगी। आम आदमी पार्टी दी जम्मू कश्मीर इकाई ने सरकार दे उस फैसले दी आलोचना कीती ऐ, जिस च बिजली दे बिल नेईं भरने आह्ले दे कनैक्शन कट्टने दी गल्ल गलाई गेई ऐ। आम आदमी पार्टी दा गलाना ऐ जे केई घरें च बेवजह बिजली दे लक्खां रपेऽ बिल भेजे जा करदे न। ऐसा की होआ करदा ऐ ते ऐसे लोकें गितै सरकार दी केह् पालसी ऐ? एह्दा जवाब सरकार गी देना होग। पार्टी दे प्रवक्ता जगदीप सिंह होरें जम्मू च अज्ज इक प्रैस कांफ्रेंस दे दौरान सरकार गी एह् सवाल करने दे कन्नै-कन्नै एह् दावा बी कीता जे आम आदमी पार्टी जेकर जम्मू कश्मीर दी सत्ता च औंदी ऐ तां लोकें गी बिजली ते पानी दी स्हूलत मुफ्त दित्ती जाग। हमारा सीधा और पहला सवाल ये है कि जिन लोगों का लाखों रुपया बिल आया है, वो भी बिना मीटर के घरों में, उनके लिए क्या मापदंड हैं, क्या तैयारी है, क्या मानक है, जिनको तय करके ये महकमा लाखों रुपए का बिजली का बिल लोगों के घरों में फेंक रहा है? इसके अलावा ऐसे भी लोग हमने देखे जिनकी मौत हो चुकी है, जो इस फानी दुनिया को अलविदा कह चुके हैं, उनके घरों में भी लाखों रुपए का बिल आ रहा है। लिहाजा आज हम ये बताना चाहते हैं कि अगर हमारी सरकार आगामी विधानसभा चुनाव के बाद जनता जनार्दन के प्रबल और प्रचंड समर्थन के साथ सत्ता में आसीन होती है, तो पहले दिन से ठीक उसी प्रकार जैसे देश की राजधानी दिल्ली और तदोपरांत पंजाब में हमने बिजली और पानी जैसी सुविधाएं निःशुल्क उपलब्ध करवाई हैं, वो इस प्रदेश के लोगों को उपलब्ध होंगी और इसलिए भी उपलब्ध होंगी कि यहाँ कुदरत की नायाब देनें जो हैं, वो इस प्रदेश को मयस्सर हैं। तो सवाल है। 26 जनवरी दे नेड़ै औंदे गै इस पर्व गी धूमधाम कन्नै मनाने दी त्यारियां बी शुरू होई गेइयां न। पुंछ जिले दी सुरनकोट सब डिवीजन च अज्ज आयोजित कीती गेई इक बैठका दे दौरान एसडीएम रिजवान कुरैशी होरें 26 जनवरी दे प्रमुख समारोह दा खाका त्यार कीता। उ'नें बैठक च मौजूद बक्ख-बक्ख सरकारी मैह्कमें दे अफसरें थमां उं'दे पासेआ कीते जाने आह्ली त्यारियें दी समीक्षा कीती ते सब्भै बंदोबस्त समें रौंह्दे करने दी गल्ल गलाई। उधमपुर जिला जेल च पिछले इक म्हीने थमां जारी खेल प्रतियोगिताएं दा दौर अज्ज मुक्की गेआ। अज्ज खीरी ध्याड़े बी किश प्रतियोगिताएं आयोजित कीतियां गेइयां, जिंदे च कैदियें बधी चढ़ियै हिस्सा लैता। इ'नें प्रतियोगिताएं दा आयोजन जिला खेल मैह्कमे पासेआ कीता गेआ हा ते खीरी ध्याड़े बंदियें इक सांस्कृतिक कार्यक्रम बी पेश कीता। चेस है, बैडमिंटन, कैरम और वॉलीबॉल, ये चार गेम मैक्सिमम यहाँ पर इनने कोच किए और इनकी अच्छी टीमें बनाई। इनका आपस में टीम बना के मैचेस भी हुए, जैसे आज इनका फाइनल मैच हो रहा है। पिछले एक महीने से इनके बीच प्रैक्टिस चलती रही, सिलेक्शन हुआ, तो आज इनकी दो टीमें फाइनल में पहुंची। तो ये जो माध्यम है, इस माध्यम के द्वारा इनने जो गलतियां की, जिस गलतियों के कारण ये यहाँ पर पहुंचे, आने वाले समय में ये अपने समाज को एक नया दिशा देने में और अपने आप को एक नया स्वरूप देने में सक्षम रहेंगे। और यहाँ पर जेल में भी मुझे पूरी उम्मीद है कि इनको बहुत अच्छा ट्रीट हो रहा है। जैसा इनने काम किया, वैसे ही इनको मौके के आधार पर समझाने का प्रयत्न कर रहे हैं और ये समाज में, आने वाले समाज में एक नया रूप लेके आगे जाएंगे और आने वाले समय में इसी स्पोर्ट्स का प्लेटफॉर्म अडॉप्ट करके अपने परिवार को, अपने समाज को आगे बढ़ाने में एक अच्छा नागरिक का स्वरूप सामने प्रकट करेंगे। हूनै दे डुग्गर नामे च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।